बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल माहो करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला लगली। हाँ इससे पहले तो कबो ना कहत रहा कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत रहा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत रहा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। हाँ हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार गोरी और मोटा के हमर जान लेबू। छोड़ा कुछ न करबा हम जाना कि तोके कुछ न करबा। अच्छा तो के करत? लेकिन एगो बात कही बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए सही जानवर बा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ। तू तो हमार जाने ले